जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरों परी, अउ मोर यूट्यूब परी सीजी ब्लॉग में स्वागत हे, जोहार हे। तो संगवारी हो, आप सब कैसे हे? अउ आप मन कती ठंडी कतका करत हे बताओ। अउ हमारे ठंडी बहुत ज़्यादा मात्रा में करत हे संगवारी हो। लेकिन एक ठो रखाय रिहिसे तेला निकालना पड़ गिसे। तो चलो, मैं आप मन से बात तो करते रहूँ, पर साथ ही साथ मोला काम भी करना है, खाना सब्जी बनाना है, दाल और खाना बनाहूँ। तो चलो, मोर ब्लॉग में तो जैसे कि संगवारी हो, आप मन देख सकत ह, मैं ह एकरा बर्तन ला जमावत हव संगवारी हो, काबर कि मैं जमात हव बहुत लेट म। जब तक शाम नहीं हो जाही तब तक तो मैं बर्तन ला छुअव नहीं, मांज के ला रहिथव, तेला बाद में ही जमाना पसंद करथव, ताकि पानी में सब छर जाही संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत ह। फिर ओखर बाद संगवारी हो, मोर तो बर्तन ह जम गे हे। अउ देखो, प्याज भाजी पकड़े हव, काबर के संगवारी हो, मैं बनाने वाला हूँ आज दाल प्याज डाल के। तो संगवारी हो, बस वही ला काट छाट करत हव, जैसे कि आप मन देख सकत ह संगवारी हो। अउ एला मस्त बारीकी से काट के एला दाल म डालने वाला हूँ मैं। तो हाँ संगवारी हो, मोर बुता काम करत तक ले, जेमन फर्स्ट बार परी सीजी ब्लॉग ला देखत हा, तीमन आगे हो मोर चैनल म, तो सबसे पहले आप मन सब्सक्राइब कर लेवा संगवारी हो। और वीडियो अच्छा लगत होही तो आप मन शेयर कर सकत हा अपन फैमिली मेम्बर, फ्रेंड्स मन करा त संगवारी हो। तो चलो संगवारी हो, थोड़ा बहुत अउ बचे, तेला मैं फटाफट काट लेवत हवं। ये देखो संगवारी हो, दाल चढ़ चुके हे, खाना अच्छा करके। चावल ए साइड हे, दाल ए साइड हे, ए साइड। अभी तो ठंडी हवय संगवारी हो, सबे कती ठंडी हे, एक जगह नहीं है ना। मेहंदी वाला कढ़ाई। तो फाइनली खाना सब्जी बन चुकी है। खाना इस साइड ला के रख दी हूँ, सब्जी देखो संगवारी हो, और साइड में पानी गर्म हो चुकी है और ये दाल आप मतलब कुछ इस तरह से मैं यहाँ तड़का लगा दिए हूँ, है ना। चलो जी, तड़का लगा दिए हूँ। और प्याज के पता ही नहीं चला थे, देखो, इसे बैक कैमरा से दिखाता हूँ। देखो संगवारी हो दाल, एमा प्याज डाले हव, पत्ता गोभी डाले हव, वो दिखत नहीं, थोड़ा बहुत तो दिखत नहीं, लेकिन प्याज दिखत है ना। ये देखो मस्त तड़का वड़का लग के। अब मैं खाहूँ खाना, काबर के मोला भूख लगत हे। तो चलो संगवारी हो, हम खाना पीना खाबो, रात हो गए, 8:30 होवत हे। तो संगवारी हो, आज के ब्लॉग बस इतने तक ही मिली, यही मतलब कि रही संगवारी हो। तो मिलबो हम नेक्स्ट ब्लॉग में। तो आप मन फर्स्ट बार हो तो सब्सक्राइब कर लो परी सीजी ब्लॉग ला, और जाके लाइक कमेंट शेयर करे झन भुला संगवारी हो। तब तक के जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी।